जै माता दी सारे साथियें गी, सुनने आह्लें गी, दिक्खने आह्लें गी नमस्ते। दोस्तो, अ'ऊं साहिल शर्मा अज्ज फिर तुं'दे सामनै पेश होएआ इक डोगरी कविता लेइयै। एह् कविता में नशे पर बनाई ऐ। दिनो दिन नशा दुनिया च मती रफ्तार पकड़ा दा ते साढ़े नौजवानें गी खज्जल करा दा। ज्हारें दे स्हाब च नशे होई गे न। इस नशे पर में चार पंज पंक्तियां बनाइयां न। अगर शैल लग्गन ते जरूर लाइक बी करेओ, कमैंट बी करेओ ते शेयर बी करेओ। मेरा चैनल बी सब्सक्राइब करना नेईं भुल्लेओ। हून इत्थै गै में विराम देइयै अपनी कविता शुरू करन लगा। जेह्ड़े पींदे शराब, जेह्ड़े पींदे शराब, उं'दी जिंद तौले गै देई ओड़दी जवाब। जेह्ड़े खंदे भुक्की, जेह्ड़े खंदे भुक्की, उं'दा साह् जंदा तौले गै रुक्की। जेह्ड़े पींदे गांजा, जेह्ड़े पींदे गांजा, समझी लैओ ओह् थोह्ड़े दिन दा गै रांझा। जेह्ड़े पींदे सिगरट बीड़ी, जेह्ड़े पींदे सिगरट बीड़ी, उं'दे फेफड़े जंदे तौले गै रिड़ी, उं'दे फेफड़े जंदे तौले गै रिड़ी। जेह्ड़े पान पराग खंदे, जेह्ड़े पान पराग खंदे, दंद उं'दे पीले होई जंदे। बथ्हेरे नशे दुनिया पर आए, बथ्हेरे नशे दुनिया पर आए, इं'दे कोला दूरी बनाओ, इं'दे कोला दूरी बनाओ। मेरी हत्थ जोड़ियै तुं'दे अग्गें प्रार्थना, ऐसा किश नेईं खाओ। नशे थमां किश नेईं लब्भना, नशे थमां किश नेईं लब्भना। ढंगै दी चीज लैओ खाई, अपने मनै गी लैओ समझाई, चंगी सेह्त लैओ बनाई। जै हिंद, जै डुग्गर।